सिंधु देश मुक़दर आहे साईं जी ऐम सैद रहबारु आहे सिंध वासियो क़ौमी कारकुनो बाशाहूर सिंधियूं ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी ॻाल्हाईंदड़ सिंध धरतीअ जा फर्ज़ंदो जी सिंधु देश जीए साईं जीएम सैद अॼु मां सिंध सां मुखातिबु आहियां ऐं अॼु जो मौज़ू अॼु जो तव्हां सां मुखातिबु थियण जो सबबु अॼु कुझु अख़बारुनि में रियासती इदारनि तर्फ़ां सिंध जे क़ौमी तहरीक सां लाॻापियल तनज़ीम सियासी पार्टी, जी सिंध क़ौमी महाज़ अब्दुलवाहिद आरिसर साहबु जी पार्टी, उन जे मथां रियासती इदारनि पाबंदीअ जो फ़ैसिलो कयो मां सम्झा थो त इन पाबंदीअ खां पोइ जीअं सिंध क़ौमी महाज़ जे तरफ़ां हिकिड़ी पधराई बि चुकी आहे पर जीअं त रियासत जे इन पाबंदीअ वारे फैसले जे वज़ाहति में वसीतर समूरनि क़ौमी तहरीक सां लाॻापियल पार्टियूं कुझु नाला आहिनि ऐं कुझु रियासत जे यानी बेइमानी बद्यातीअ ऐं बदख़्वाही जी जेका उन स्टेटमेंट में इज़हार थियल आहे जंहिं मां लॻे थो त साईं जी एम सैद जे फ़िकिर तहत कमु कंदड़ UH!

सभ खां पहिरें सिंधु देशी आहियूं पो असीं जसकम जस्मम या जेके ॿियूं पार्टियूं आहिनि असां जूं पार्टियूं तनज़ीम सुञाणप पोइ ॿिए पो मरहले में आहिनि पहिरीं तौर ते असां फ़िक्रे जी एम सैद जा सिपाही आहियूं पहिरें ऐं बुनियादी तौर ते असीं सिंधु देशी सिंध जा हिलाली फर्ज़ंदा आज़ादी पसंदि क़ौमी तहरीक ॻाढ़े झंडे वारा आहियूं سائیں जी एम सैद کے पंहिंजो فکری ऐं रूहानी रहबर सम्झंदड़ु आहियूं पोइ ॿिए नंबर ते आहियूं त असीं जस्मम जा केडर आहियूं वर्कर आहियूं या जसकम आरीसर जा जसकम बशीर ख़ान जा जी एस महाज़ जा इहे तनज़ीमुनि जी सुञाणप असां वटि नंबर ते आहे पहिरियों बुनियादी नुक़्तो आहे त सिंधु देशी आहियूं ऐं असीं जॾहिं बि सोचींदासीं को अमल जॾहिं बि को हिक ॿिए ॾांहुं रव जो कंदासीं त हुन में इहा शइ बुनियादी हूंदी इहा शइ पहिरें तरजीह में हूंदी त असीं सिंधु देशी आहियूं इनकरे असां जीअं सिंध मुत महाज़ शुरू ॾींहंनि खां वठी असांजो इहो हिकिड़ो उसूलु रहियो आहे असांजे पाटी जो केडर जो वर्करनि जो हमदर्दनि जो त सिंध जे क़ौमी तहरीक जे समूरनि वर्करनि खे समूरे केडर खे ऐं साईं जीएम सैद जे फ़िकिरी रहबरीअ में यकीन रखंदड़ हर हिकु सिंधीअ खे असीं पंहिंजी ताक़त ऐं कुवत था सम्झूं असां वटि इहो फ़र्क़ु कोन्हे त हीअ अलफ़ पार्टीअ जो आहे हीअ ॿिए जो आहे हीअ से जो आहे हीअ कहिड़ी जो आहे बुनियादी तौर ते क़ौमी तहरीक फ़िकिरी तौर ते हिकिड़ी आहे असांजी जदोजद हिकिड़ी आहे असांजो झंडो हिकु आहे असांजी रहबरी जेका असां कंदड़ साईं जीएम सैद उन जो हिकु आहे इन करे इहा ॻाल्हि रियासत बि कनि खोले ॿुधे ऐं सिंध जा बाशूर माण्हू त असां पहिरें त मजमूई तरह सॼी सिंधु हिकु आहे ऐं असांजे अमल असांजे सियासत असांजे हिक मत अमलियुनि हाणे समूरी सिंध खे ख़बर आहे त उर्दू ॻाल्हाईंदड़ आबादी ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़ इहे यकमुश्त हिकु क़ौम ऐं हिकु वतन असीं थी चुका आहियूं उन करे रियासत خوف زدہ थी आहे उन करे ई रियासत جو شکار जो शिकारु थी आहे ऐं पहिरें हुननि काफ़ी साल अॻु जीए सिंध मुतहदा महाज़ जे मथां पाबंदी आईं ऐं हाणे जीए सिंध क़ौमी महाज़ अब्दुल वाहिद आरिसर उन ते पाबंदी हई अथनि ऐं उनसां गॾु वरी कुझु जेके आहिनि चइनि त मुंहिंजा नाला खनि बुनियादी तौर ते मुंहिंजे अॼु ख़िताबु करण जो मक़सदु ई आहे त मां रियासत خبردار ख़बरदार थो कयां त क़ौमी तहरीक हुजे या सिंधी क़ौम जी का बि सियासी क़वत हुजे जेकॾहिं रियासत कहिड़ीअ बि पार्टीअ कहिड़े बि नुक़्ते नज़र ऐं कहिड़े बि जेको आहे धुर जे ख़िलाफ़ु केडर जे ख़िलाफ़ु पोइ भली सिंध जा सहाफ़ी अदीब इंसानी हक़नि जे लाइ ॼाखोड़ींदड़ जेको आहे सो केडर हुजे या क़ौमी तहरीक सां लाॻापियल पार्टियूं हुजनि या क़ौमी तहरीक खां ॿाहिरि वेठल सिंधी पार्टियूं हुजनि जॾहिं बि रियासत कंहिं बि पार्टीअ जे ख़िलाफ़ आपरेशन कंदी साज़िशूं कंदी ऐं गिरफ़्तारियूं कंदी या उन्हनि जे मथां रियासती तशदु कंदी जीअं सिंध मुतहदा महाज़ बिना कंहिं फ़र्क़ जे सॼी सिंधी क़ौम सिंध ऐं सिंध जे कैडर जो दिफ़ा कंदी इहा ॻाल्हि पूरी सिंध बि ॿुधी छॾे ऐं रियासत बि पंहिंजा कन खोले ॿुधी छॾे ईअं न आहे त तव्हां हिकिड़ी पार्टीअ खे किनारे ते वठी आइसोलेट करे उनखे ऑपरेशन करे ख़तमु करे वरी पोइ ॿीं खे वठंदो वरी टीं खे असीं वेही ॾिसंदासीं त हाणे ॾिसूं त छा थी करे रियासत हाणे ॾिसूं त छा थी करे न कंहिं बि सिंधीअ खे सिंध जे बाशूर कंहिं बि फ़र्द खे रियासत जे कॾहिं बाह मां वठंदी त सभ खां पहिरें जीए सिंध मुतहदा महाज़ जे कारकुननि जो सीनो जेको आहे सो रियासत सां टकराइबो इन करे मां सिंध जे क़ौमी कारकुननि खे बि चवां थो ऐं ख़ूसी तौर ते जीए सिंध क़ौमी महाज़ जिन जे दोस्तनि जे मथां पाबंदी लॻी आहे उन्हनि खे बि मां यकीन थो ॾियारियां त पॉलिटिकली असीं तव्हां सां गॾु आहियूं तव्हां पाण खे अकेलो न सम्झो तव्हां पाण खे आइसोलेट न समुझ जो असीं तव्हांजे हर फैसले में हर क़दम में तव्हां सां गॾु आहियूं बल्कि असांजो जीअण ऐं मरणु तव्हां सां गॾु आहे ग़ैरमशरू तौर ते छाकाणि त मूंखे मां हिन सॼे तजुर्बे मां असां निकिरी आया आहियूं ऐं असांखे कंहिं हदि ताईं उन्हनि ॾींहनि में कुझु अफ़सोस बि थियो हुओ त रियासत जॾहिं पहिरियों भेरो जीअ सिंध मुतहदा महाज़ जे मथां पाबंदी हई हुई त मूंखे इहो अफ़सोस सां चवणो थो पए हालांकि मां शिकायत नथो कयां असीं इहे वारा वॼा आहियासीं पर असांखे पंहिंजे ई दोस्तनि जे रवयनि ॼणा आइसोलेट पियो कयो माना ईअं लॻो पिए त असांजे मथां रियासत पाबंदी न ई आहे पर असांजे पंहिंजनि दोस्तनि जी पाबंदी हुई जो मीटिंगू करे ऐं तइ कंदा हुआ त बाबा हाणे जस्मम खे जेको आहे कंहिं बि इजलास में न शामिलु कबो न जदो में न हुन वञिबो न अचिबो पर मां अॼु क्लिअर थो चवां असांजे दोस्तनि कल्ह इहा ग़लती कई पर अॼु जंहिं तरीक़े सां जे मथां पाबंदी लॻी आहे ऐं समूरनि उन्हनि पाटियुनि खे बि चवां थो त महिरबानी करे इहा रियासत पाबंदी आई आहे पर तव्हां पंहिंजे रवैनि वारी पाबंदी न आणिजो जीअं तव्हां कल्ह जस्म जे मथां आई हिन करे असां खुले तौर ते समूरी सिंध खे चऊं था ऐं बुनियादी तौर ते इहे पाबंदियूं छाजे लाइ जीअं मूं पहिरियां गुज़ारिश कई त उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधियुनि जे सियासी शूर पॉलिटिकल जेको विज़डम आहे यानि असाजी उर्दू आबादी सिंध जी घणे भाङे उन्हनि हिकिड़ी नसुल परस्त सियासत कई पए उन्हनि हिकिड़ी कम्यूनिटी वारी सियासत कई पए ऐं उन सियासत में पंजाब जा मफ़ाद बि हुआ पंजाब बि चाहे पियो त सिंध जी सियासी जेका कुवत आहे उन में उर्दू ॻाल्हाईंदड़नि खे अलॻि कम्यूनिटी वारी सियासत वणी छॾिजे सिंध जे जागीरदारनि खे अलॻि जेको आहे सो इक़्तदार जी, जी चूसणी ॾेई करे अलॻि करे छॾिजे सिंध जे फ़िक्री तहरीक खे अलॻि करे वरी उन्हनि खे टुकड़ा टुकड़ा करे पोइ हिक ॿिए खां परे एतिरो परे करे छॾिजे जो सिंध पॉलिटिकली यूनाइट ऐं यकमुश्त थी न सघे क़ौमी आज़ादीअ जी तहरीक क़ौमूं पंहिंजे आज़ादीअ जे लाइ पाण जदोजहद कंदियूं आहिनि सियासी केडर ऐं सियासी पार्टियूं क़ौमुनि जे सियासी जदोजहद जी रहनुमाई कंदियूं आहिनि इन करे क़ौम खे सियासी तरह मुंतशरु करण जे लाइ हे ज जेके बि हिक मत रियासत जूं हुयूं या असां जूं जेकर कंहिं हिन में नादानियूं नासमझूं हुयूं त उनमें वॾे में वॾी तफ़रीक़ जेका हुई उहा हुई उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधियुनि ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़नि जे विच ते फ़र्कु जंहिंखे उर्दू ॻाल्हाईंदड़ आबादीअ जे सियासी शौर जे तर्जुमान जनब अलताफ़ हुसैन इहा ॻाल्हि सम्झी त असां सिंध खां आइसोलेट कया पिया वञूं असीं सिंधी समाज ऐं सिंध वतन ऐं सिंध जे पूरे हिन जेको क़ौम खां आइसोलेट पिया थियूं तंहिंजे करे हुन इहो महिसूसु कयो त असां सिंध में रहूं था सिंध असांजी माउ आहे ऐं सिंध जी आज़ादी बरहक आहे जॾहिं अल्ताफ़ हुसैन इहो ऐलान कयो इहो फ़ैसिलो नतीजे में रियासत मुकमल तौर ते ॿोखलाट जो शिकारु थी वई नंबर हिकु नंबर ॿ त जीअं सिंध मुतहदा महाज़ जे मथां जेका पाबंदी लॻी उन ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि मूंखे यादि थी अचे मां दोस्तनि खे कंदो हलां त ता जेसीं ताईं क़ौमी तहरीक जी क़यादत रुपोश न थींदी ऐं जेसीं ताईं क़ौमी आज़ादीअ जे तहरीकुनि जो तनज़ीमी स्ट्रक्चर ख़ुफ़िया न थींदो उन वक़्तु ताईं क़ौमी तहरीक जी क़यादत रुपोश न थियण जे करे दुश्मन ऐं रियासत जे साज़िशुनि ऐं चालुनि जो शिकारु थींदी ऐं उहो स्ट्रक्चर क़ौमी तहरीक ऐं आज़ादी पसंदि पार्टियुनि जो उहो स्ट्रक्चर जेको अंडरग्राउंड न हूंदो जेको ख़ुफ़िया न हूंदो त पोइ रियासत उन उन इदारनि में क़ौमी तहरीक जे तनज़ीमी स्ट्रक्चर में पेनिट्रेशन कंदी तंहिंजे करे हीअ पाबंदियूं इहो हिकिड़ो ॾसु थियूं ॾियनि त असांखे जेके बि सिंध में आज़ादी पसंदि तंज़ीमूं आहिनि उन्हनि जी क़यादत खे हाणे रुपोछ थियणो पवंदो छाकाणि त इहे सुवालु उहो तशदु तशुदु कोन्हे को, को। मां इन ते बि हिकिड़ी गुज़ारिश कयां असांजो हिकिड़ो मौक़ु रहियो आहे त बाबा वायोलेशन जेको आहे यानी तशदु ऐं जदोजहद में फ़र्क़ु आहे तशदु रियासत कंदी आहे यानी वायोलेशन जेका आहे उहा स्टेट वायोलेशन हूंदो आहे स्ट्रगल कंदियूं पर ज रियासत नफ्सियाती तरह यो वार थी करो हमलो कर यो आसानी मथा तो बबा ये जो है, ये तद पसंद है ये तशद तशद स्टेट करती है रियासत करती है तशद पाकिस्तान की फ़ौज करती है तशद आई एस आई करती है तशद रियासत बलोचिस्तान में कर रही है तशद रियासत पश्तान में कर रही है तशद रियासत सिंध में कर रही है इसलिए कौमी तहरीके

याने असीं चऊं असां तशदु बाबा न न न तशदु न आहियूं माना रियासत बुनियादी तौर ते अदम तशदु जे आड़ में अदम जदो जहद जे पासे क़ौमी तहरीकुनि खे धिके रही आहे इन करे वर्कर क़ौमी कारकुन ऐं पार्टियूं इहो ॿुधी छॾियो त तशदु रियासत कंदी आहे क़ौमी तहरीकूं जदोजहद कंदियूं आहिनि असां पंहिंजे जदो तां रियासत जे इन प्रोपेगेंडा जे दस्तबरदार न थींदासीं सियासी जदोजहद ऐं क़ौमी मज़ाहमत असांजो हक़ु आहे तारीख़ी हक़ु आहे असां हिकिड़ी क़ौम आहियूं जदोजहदुनि खां सवा आज़ादी नाहे मिलंदी पर रियासत वॾी मकारीअ सां सिंध जे क़ौमी तहरीक जे जदोजहद खे तशदु जो लेबल हणी सिंधी क़ौम खे गुमराह पई करे यानी सिंध जे माण्हुनि खे सिंधी क़ौम खे गुमराह कयो पियो वञे त बाबा हे तशदु जो मतिलबु आहे त फिज़िकली कंहिं माण्हूअ जे मथां वहशी बर्बरियत वारो जेको आहे सो मारामारी तशदु करणु यानी जीअं ॿाहिरां खोड़ घरनि में औरतुनि जे मथां मर्द कंदा आहिनि तशदु इहो आहे त औरत ते हथु खणणु इहो तशदु आहे रियासत कंदी सियासी आवाज़ खे दॿाइण जे लाइ क़ौमी कारकुननि खे इहे जेके क़ौमी कारकुन मिसिंग लापता आहिनि उन्हनि जे मथां ख़ुफ़िया इदारनि जे टार्चर सेलनि में तशदु पियो थिए उहो तशदु रियासत बि करे फ़ौज ऐं आई एस आई बि करे क़ौमी तहरीकूं तशदु पसंदि न आहिनि थींदियूं क़ौमी तहरीकूं जदोजहद कंदियूं आहिनि ऐं जदोजहद जे दौरानि वेतनाम में मिसाल आहिनि दुनिया जे ॿियनि मुल्कनि जा मिसाल आहिनि त उन जदोजहद जे दौरान अगरि को दुश्मन जो सिपाही इनकलाबियुनि जे अॻियां सरैंडर कंदो आहे हथियारु फिटी कंदो आहे उनखे बि इनकलाबी हिकिड़ी थफड़ बि न आहिनि हणंदा छाकाणि پسند पसंदि न आहिनि हूंदा हा दू बधू मुक़ाबले में फ़ौज मरे थी इनकलाबी बि शहीद थियनि था पर गिरफ़्तारीअ खां पोइ क़ौमी कारकुन जॾहिं गिरफ़्तार थींदो थी आहे ऐं मज़ाहमतकारु गिरफ़्तार थींदो थी आहे उन ते रियासत तशदु करे उन खे शहीद कंदी आहे पर कॾहिं बि को इनकलाबी दुश्मन जे फ़ौज खे उन सिपाहीअ खे जेको सरेंडर थो करे इनकलाबियुनि जे अॻियां उन जे मथां बि इनकलाबी पार्टियूं तशददु न आहिनि कजूं इन करे मां सम्झा थो त असांजी जेका हीअ जदोजहद आहे इहा जदोजहद आज़ादीअ जे लाइ मां हुन ते अचां थो त पहिरियों त अल्ताफ़ हुसैन जॾहिं खां वठी इहो ऐलान कयो आहे त उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंध ऐं सिंधी समाज जो सिंधी क़ौम जो हिसो आहियूं सिंध असांजी माउ आहे सिंधू देश जी आज़ादी असांजी गॾियल मंज़िल आहे उनखां पोइ रियासत जी, जी, पो, जी निंड हराम थी वई हली नंबर ॿ त बुनियादी तौर ते साईं जी एम सैद खां हीअ रियासत सॼी ख़ौफ़ज़ुदा छो हुई टेटीह साल हिकु रहबर खे नज़रबंदि जेल सियासी उन जे आवाज़ खे दॿाइण उन जे किताबनि ते पाबंदी उन जे चुरपुर ते पाबंदी छाकाणि त बुनियादी तौर ते साईं जी एम सेद जो फ़िक्री नेरेटिव जेको आहे उन रियासत खे शिकस्त ॾिनी ऐं रियासत साईं जी एम सैद जे फ़िकिरी उन नेरेटिव खां ख़ौफ़ हुई ऐं जॾहिं खां वठी जीए सिंध मुत महाज़ ॿाहिरि निकिती आहे असीं पाण खे पढ़ायूं कोन था पर जॾहिं खां वठी असीं ॿाहिरि निकिता आहियूं त सिंध जे क़ौमी तहरीक जो जेको नेरेटिव आहे जेको नुक़्ते नज़र आहे न सिर्फ़ु असां आलमी इदारनि जे अॻियां रखियो आहे जेके बि मुख़्तलिफ़ क़ौमी तहरीकुनि जूं पार्टियूं आहिनि उन्हनि जे अॻियां रखियो आहे उन्हनि खे ख़बर आहे पर मुसलसिल सोशल मीडिया ते ट्विटर ते फेसबुक ते जस्मम जी जेका टीम आहे उन वटि जेको नेरेटिव आहे उन नेरेटिव खां ई पाकिस्तान जी रियासत फ़ौज आएस आए उहा ख़ौफ़ज़ुदा आहे इन करे रियासत सम्झे थी त माना जस्मम बथनि मां निकिरी वई हली ऐं अलताफ़ हुसैन बि ॿाहिरि आहे ॿाहिरां हिकिड़ो प्रेशर डेवलप थिए थो ऐं तव्हांखे इहा ख़बर नाहे त ॿाहिरां जेका ख़तो किताबत थिए थी न हिननि जे हिननि जे सदर जे टेबल ते जेको टे लैटर थो अचे आलमी इदारनि जो उन वटि जेको हुननि खे जेको असांजे तरफ़ां नेरेटिव ॾिनल आहे ऐं ॿाहिरि जेके बि दोस्त आहिनि सभु था कमु कनि रुगो जस्मम न पर खोड़ दोस्तनि जेके इनफ़रादी तरह कमु कनि था खोड़ दोस्तनि जेके तनज़ीमी हवाले सां कमु कनि था असीं क़ौमी तहरीक आहियूं खोड़ दोस्त इंसानी हक़नि जे बुनियाद ते कमु कनि था पर सभिनी जी गॾियल महिनत आहे इन महिनत ते असीं लांग वराए न चढ़ंदासीं इहा मुनाफ़िकत न पर वल्ड सिंधी कांग्रेस हुजे या जीअं सिंध मुतहदा महाज़ हुजे या के ॿियूं तनज़ीमूं ऐं फ़र्दु उन्हनि जी गॾियल महिनत आहे जो पाकिस्तानी रियासत जे सदर जे टेबल ते हिकिड़ो मौक़ु थो वञे त तव्हां सिंध में छा पिया कयो तव्हां क़ौमी कारकुननि खे लापता कीअं पिया कयो ऐं सिंध में क़ौमी तहरीक पई हले उन ते पाबंदी आहे ऐं मज़हबी जेके दहशतगर्द तनज़ीमूं आहिनि तव्हां कच्छ ते खणी फ़ौज जेको आहे सो में ऐं हाणे बि मूं वटि हिकिड़ी इन्फॉर्मेशन आहे त सिंध जे हर हिक ज़िले तालके यानी डी सी लेवल जी का ऑफ़िस आहे उते बि हिकिड़ो फ़ौजी ऑफिसर विहारीनि था जेको तालके ऐं वॾनि ॻोठनि लेवल ते मदरसनि खे ऑर्गनाइज़ कनि था उहे माण्हू ऐं उहे तबलीगी जमात जे माण्हुनि खे बिल्कुलु ऑर्गनाइज़ तरीक़े सां उन्हनि फ़ौजी गाॾियुनि में विहारे ऐं जेको शहरनि ते पुॼाइनि था ॻोठनि ताईं पुॼाइनि था ऐं वॾेरनि खे प्रेशराइज़ था कनि कनि त तव्हां सिंधी माण्हुनि खे मस्जिदुनि में कठ इकठे कयो त जीअं हे जेके वाना ऐं वज़ीरस्तान मां जेके आया आहिनि माण्हू इहे उन्हनि खे जेको आहे सो इस्लाम सम्झाईंदा त चवण जो मतिलबु आहे त रियासत जो इहो ख़ौफ़ज़दा हुजण ऐं रियासत जी नाकामी इहा साबित थी करे हिन पाबंदीअ जो जेको ऐलान हुननि कयो आहे जेको फ़ैसिलो पिया उहो कनि जेको फ़ैसिलो करणु वञनि पिया या करे चुका आहिनि इन मां रियासत जी फ़िकरी ऐं तारीख़ी इन हवाले सां असां जेका बि क़ौमी तहरीक आहे उन्हनि समूरनि माण्हुनि खे समूरे केडर खे ऐं बिल्कुलु इहो क्लिअर मैसेज थो ॾियां त बाबा असीं देशी आहियूं कंहिं बि तनज़ीम ऐं उनजो फ़र्क़ु जेको आहे सो न रखियो वञे ऐं हाणे बि जसकम जे मथां जेका पाबंदी आहे इन करे मां सिंध जे अदीबनि खे दानेश्वरनि खे सियासी पार्टियुनि खे समूरे बाशूर माण्हुनि खे चवां थो त तव्हां रियासत पाबंदी हुननि ते पर तव्हां पंहिंजे रवै में हिननि जे मथां पाबंदी हाणे आइसोलेट न कजो जीअं तव्हां कल्ह जस्मम खे आइसोलेट करण जी ग़लती कई छाकाणि त इहा रियासत जी ऐं पोइ ईअं समूरनि पार्टियुनि जे पाबंदी लॻी वेंदी त पोइ असां उहा जदोजहद करे न सघंदासीं हिन करे पाबंदियूं साबित अहिड़े क़िस्म जे साज़िश जो शिकार न आहे थियणो जेका साज़िश जेका आहे उहा रियासत असांजे ख़िलाफ़ु जेको आहे सो उहा करे रही आहे ॿी ॻाल्हि त वायोलेशन ऐं वायोलेटर में फ़र्क़ु आहे ऐं असीं रियासत खे नथा मञूं रियासत जे आइन खे नथा मञूं रियासत जे क़ानून खे नथा मञूं रियासत जे बि क़ौमी नज़रे खे नथा मञूं छाकाणि त तव्हांजे नज़र में असीं रियासत जे कानूननि जी इनराफ़ी कंदड़ ऐं भञकड़ी कंदड़ आहियूं पर असांजे नज़र में हीअ रियासत ग़ैरफितिरी आहे हीअ रियासत धोको आहे हीअ रियासत बदमाशी आहे हीअ रियासत तारीख़ी क़ौमुनि जे मथां जबरी कब्ज़ो आहे इन करे तव्हांजे नज़र में रियासत जे नज़र में जहिड़े तरीक़े सां असीं ग़ैरकानूनी आहियूं अहिड़े ई तरीक़े सां तारीख़ जे नज़र ही में हीअ रियासत ग़ैरकानूनी आहे ग़ैर इख़लाक़ी आहे हिकिड़ो धोको आहे इन करे इन जे ख़ात्मे ताईं सिंध जी क़ौमी तहरीक पंहिंजी जदो जद जारी रखंदी इन हवाले सां मां समूरनि क़ौमी कारकुननि खे बि चवां थो ऐं हाणे सियासी केडर ऐं वर्कर सम्झी चुको आहे इहा बि मूं वटि इन्फॉर्मेशन आहे त सिंध जो सियासी वर्कर क़ौमी कारकुन समझी चुको आहे त असांखे गॾियल तौर ते जदोजहद करणी आहे फिक्रे जीएम सैद असांजो इमाम आहे सिंध जे क़ौमी तहरीक जी कयादत को फ़र्दु नथो करे फिक्रे जी एम सैद थो करे ऐं सियासी जदो क़ौमी मज़ाहिमत ऐं इन ॻाल्हि ते क्लीअर थो हे बाबा तशद जे रियासती नफ़्सियाती प्रोपेगेन जो शिकार न थियो असीं जदो कंदड़ आहियूं ऐं जदोजहद खां सवाइ आज़ादी कोन मिलंदी इन करे ऐं वरी चवां थो त जसकम जे दोस्तनि खे त असांजो जीअणु ऐं मरणु तव्हां सां गॾु आहे असीं तव्हांखे आइसोलेट न कंदासीं न कंहिंखे करणु छॾींदासीं ऐं रियासत जेकॾहिं इन पाबंदीअ जे आड़ में तव्हां जसकम जे ख़िलाफ़ु ऑपरेशन करण जी हरकत कई त उन आपरेशन खे जीए सिंध मुतहदा जाँ महाज़ पंहिंजे ख़िलाफ़ु रियासती आपरेशन सम्झंदी ऐं असीं जसकम जे जा कारकुननि सां गॾु कुल्हो कुल्हे में मिलाए जेको आहे सो बीहंदासीं बल्कि सॼी सिंध बीहंदी इन हवाले सां मूं ही चंद गुज़ारिशूं जेके तव्हांखे करणियूं उहे कयुमि सिंध जो क़ौमी कारकुन क़ौमी केडर फ़िक्रे जी एम सद जो जेको सियासी सिपाही आहे उन्हनि समूरनि खे मां चवां थो त डपु ऐं ज़हन मां कढो ऐं इन बेजिगरीअ सां असांखे बीहणो आहे असीं सिंध जा मुआफ़िज़ आहियूं आज़ादीअ जा असीं सिपाही आहियूं इन करे रियासत जूं कंहिं बि गिदड़ बबकियूं जेके आहिनि असांखे पंहिंजे आज़ादीअ जे तहरीक तां दस्तबरदार नथियूं करे सघनि इहा ता ई मुंहिंजी तव्हां दोस्तनि खे क़ौमी कारकुननि खे गुज़ारिश हुई जेके मूं तव्हांजे अॻियां रखी ऐं जीअं सिंध क़ौमी महाज़ अब्दुल वाहिद आरी सर जी क़ियादत खे मां आख़िरि में चवां थो तव्हां पंहिंजो पाण खे अकेलो ऐं आइसोलेट न सम्झिजो असीं तव्हां सां गॾु आहियूं सॼी सिंध तव्हां सां गॾु आहे ऐं रियासत जे कॾहिं का बि साज़िश तव्हांजे ख़िलाफ़ु कई त उनखे असीं पंहिंजे ख़िलाफ़ु साज़िश सम सम्झंदासीं ऐं तव्हां सां गॾु बीहंदासीं रियासत जे ख़िलाफ़ु जीअं सिंधू देश जीअं साईं